So hello guys, welcome back to my YouTube channel Dhongra Adivasi blogs. तो ये blog में हमने जाए है रांगापाड़ा फ्रेशर्स। तो ये फ्रेशर्स में मतलब सुइनी मतलब कि मोर लगर एक, तो हमने जाए 10 जन मान सब बाइक में। और मोर RS रखा है, मतलब आज RS लेके जाती हल्दी कलर के, डोंडिस कलर के लेके जाती। तो RS रखा है रेडी। और हमने के भाई गिला हमने के सब मतलब रेडी हो के आवत हैं। तो मैं खाली रेडी हो हाफ पेंट में आई। तो मतलब फटाफट कपड़ा सपड़ा चेंज करबे, गात की धुबी ने फजीर गात तो ठंडा ही लगबे। तो गात के गारंटी नहीं के धुबो कि नहीं धुबो। तो फटाफट रेडी होबे और मिलबो तो नहीं कि डायरेक्ट रास्ता में की बोलता। एखन तो नहीं मिलबे, एखन डायरेक्ट देरी होता ना, डायरेक्ट रास्ता में मिलबे। तो गाइस আমি যাই আহি এখন। তো আমি এখন মিছামাरी पार होली में पार होली ने पार होली। तो हमनी के संगे मतलब मोर फ्रेंड जितना हम सब बाइक में हैं। तो थोड़ा रोड के नजारा देखते हैं। तो यार मतलब हमनी एखन आही की जगह टा बोरजुली ने हाटखोला सेंटर, बोरजुली हाटखोला सेंटर। আর একে তো চিনালে একে কে চিন নাই পাই না, গোটাই ঘুরা মানুষ। আর আমাদের ভাই গিলাই গে হেলমেট কল এই মানুষটাকে চিন রাখা হো, এই মানুষটাকে চিন রাখবা, কাম দে বহুত কাম के মানুষ লাগে, काम के মানুষ ले लेके ये ना तो নাই এনতি কি জানা के। तो मतलब আমাদের संगती গিলা নাই I পায় না গিলা। तो ওমান को वेट करे तখন দেখলে আমাকে ঠান্ডা লাগে, আমি ড্রেস চেঞ্জ করব। এখন রাঙ্গাপাড়া में এই রাঙ্গাপাড়া ব্রিজ পার হয়ে के मतलब এখন मतलब की बोलबा रहो, मतलब खाली मुख से खाली मतलब निकलता है यार। एमने लेट हो गया बाइक के, तो बाइक के जी राग उठे साइड स्टैंड बार बार लगेगा, बार बार स्टार्ट ऑफ होया है। तो এখন मंजिल तो पाई गेली, এখন खाली ट्रेन टा पाइक बाकी है, ट्रेन टा पार हो गेले आदमी मंजिल पाई की बोलत। हां भाई बहुत लेट हो गेल हेरी, बहुत लेट हो गेल ने। और এখন माने प्रोग्राम आधा आधी खत्म के जान, 70% हमनी पाबै 30% खत्म। नहीं नहीं ई आहे हमनी के घरे 12 बजे, तो हमनी कितना बजे पहुंचबे बोला तो तुम। नहीं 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 এটা মানে মুই টাইम देरी 10 बजे। तो हदर जयपाल सर माने इतना लेट लगा लेक ना, इतना लेट सिनाते ओके 1.5 घंटा लागले की बोल यार। रो এখন ट्रेनटाके देख के আর डायरेक्ट मिलबे जगहटा में। ट्रेनटाके फटाफट हका फोन कर, डायरेक्ट ने फोन कर कॉल करता है। मतलब हमनी पाई गेली डायरेक्ट हमनी के लोकेशन में। तो थोड़ा लोकेशन এইটা লাগে के पीछे दिखे है। तो हमनी এখন एंटर होबे আর ভিতরে के नजारा चेक करबे की बोलदा। सो मतलब लाले लाल बेहाल भाई পারে তো এটা লাম্বু দাদা হেলমেটকে কোন দিকে রাখবো। ও ভাই সাহেব ভালে है, হেলমেটকে কোন দিকে রাখবো চো হেলমেট রাখবো। আদের মাইকি যাই বাইক গিলা সব এদিকে রাখাল है मतलब। আর हमनी এখন এন্টার করবে আর ভিতরে के थोड़ा नजारा चेक करबे কি লেকি I যখন ভিড়টা তো ভালো লাগি না না লাগি কি জানি ভালো লাগি ওই রেডি পুরা আগুন আগুন फायर ने। तो अंदर के लोकेशन देखा हमने এখন एंटर करबे मतलब फ्रेशर्स। तो यहाँ पर नाम जारी होया है काहे कहां के लगे ठीक नहीं देख ले भाई के तो मतलब एंट्री हॉल के मतलब नाम के तो नाम का देख मतलब जी कोनो भूल चलाला मतलब माफ कर दे मतलब यार नाम का देख के ए सिग्नेचर लगा ले सिग्नेचर रे ना ना हम तो कर दिली। तो এখন हमने एंट्री करबे डायरेक्ट वहां तो मतलब हमने एंटर कर रही और ओ लुक के ठीक है, खावा पिया चल है जितना घोड़ा घोड़ा माची सब जितना thank you मजा लागले और काम करके। यहाँ के कॉलेज घूर रही मतलब यहाँ के कॉलेज तो बाकी मतलब साफा सुथरा है और बड़ो ले है थोड़ा मतलब कॉलेज टा यहाँ के क्लीन है मगर भारी लगता है। एक दुटा मैंने प्लास्टिक बोतल सोतल फेंका देख पा थी नहीं ब्लॉक नहीं, लेकिन साइड में रखा थी मैंने उटा तो मतलब थोड़ा थोड़ा घास सास है झूड़ सूड़ है पका पका रास्ता कुछ देन। हाँ तो सफा सफा लगे। हाँ हाँ तो हमने এখন direct programme enter करबे, एंटर मतलब एंटर करे के आगे माइनस करे के तो दाल कटोरे आगे जा रहे हैं आगे हट आगे तो नहीं जा रही मैं। तो हमने এখন direct programme enter करबे और प्रोग्राम के नजारा देखाबे जे कितना भीड़ है। মই चोको से देख ली मैं तो के এখন देखाबो मैं। रे जिता भीड़ लाएगा है ना, भीड़ के मारा तो अकल बकल यार मुई भी देखना बूढ़ा गेल अपन नैनिक और जैकेट लगाए के आई उपाय नहीं के जाके में ठंडा तो लगी हीरो हीरो देखे के लाभ नहीं। की बोलते है भाई जे हीरो दिखाए के है वो डायरेक्ट में पहुंचता है पहुंचता है। এই যে হাতের হিরোটা 60 বছর का बूढ़ा रकम लगाए नहीं नहीं हो एक पर हमार सकाल से मोको बूढ़ा रकम देखेला गाहात से तो पुनी लागला है मोटो चामड़ा देखन तो बूढ़ा धोबड़ जाए। नहीं नहीं की बोलते रहो जाके में तो ठंडा लागे के तो भीतरे मतलब इतना गरम लागत रहे एले बाहर आ गेल। हेलो तो डांस करे हमनी के मतलब हमनी अपन माथे बैठ के हमनी के माथे जे हम आ तो मन के हमनी के जो मतलब हमनी एखन की बोलबे are programme के माथे कोई हमनी के मेंबर के मन के आगे माने हमनी के भाषण देखाने मतलब बहुत धन्यवाद डांगरिया एरकम मतलब डांस देखा जे देखाबे तो लगे ना डिस्ट्रिक्ट कमिटी के मेंबर। मैं आंचलिक दल के सभी मन के स्टेज में रहे का अनुरोध जनात। हमनी भी रात मतलब हेलो मुते एक जरी मुट के आली तो नाचबो यार देखाबो तनी के इमान खूब एंजॉय करे हैं। हेलो Oh! মজা মজা ভাই ভাই জয় বাদা আগুন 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 আমি নাচি এখন মানে সিঙ্গার নাই উঠে এখন সিঙ্গার উঠলে আর ফায়ার হয় আগুন ফায়ার সব হয়। तो मतलब डांस देखो यार, मतलब हमने यहाँ से जाए है कि लेकिन हमने के तो सिंगर का देखा नहीं पड़ली सॉरी, और हमने এখন जाए ना तो नहीं गेले मतलब रात होते ना तो हमने के प्रॉब्लम और भाई के छोड़ के जाती हमने और मिलबो यार এই नवंबर में, এই नवंबर के 25 तारीख के अंडर में आई যাবো আরেকবার রাঙাপাড়া। এটা মানে ভাল না লাগছে সবে বলতো যাই কিছা মানে মরো নাকি ঠিক না পুরা তো বুঝো তো মানে মই যোনটা সতেরো নাই পুরা নাচব ফুর্তি করবো এটা সতেরো মানে তো यार যে মোকে ভাল না লাগছে না থোড়া হলো না আপনি ওটাই ফুর্তি করে দিলে দেখ বহুত है तो यार नेक्स्ट टाइम आबे तो ठीक है আর ভাল से যাবে घर जाएंगे মোকে একবার মেসেজ করবে ভালো বলছে तो ठीक है मां भी इंतजार करबे মানে ওই ठीक है मिलबे बाय। तो हमने डायरेक्ट घरे मिलबे यार, मतलब हमने घर पाए गेली, हमने के घर पहुंचा मतलब आधा घंटा हो गेलै। तो अखन हमने के जोसया भाई के घर में भात दे भात खाइ के तो आइटम गेला मांस की मांस है दलिया है के भात है और नींबू झाल ने के जोसया भाई वाह फज्जिर से बात ना खाई मैं अब भात के दूंगा और तो भाई भी ओए थामे देखा देखा एक सेकंड ढुक जाए तक भूखे इके चोकर तो बेसी ढुके जाए ओकर भूखे ना ढुके तो दले नहीं बता মই যে কেসটা ফজরে বাতাবো তো নাকি করে ভাই এরকম এই ফানি কেসটা ব্যাসে নাই পাবা আর না না ইকে হাতে করলে সোনা কে থালে ভাত দেবো তুমি ভাতে না দিলে বায়া কি কম হাতে করে নিকলা দেবো মই খাই লবে খানা।